छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो श्रोता संगवारी मन ला संजय पाठक के जय जोहार। संगी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होए रहिस हे 18 जनवरी के। त आवव शुरू करे जाए श्रोता संगवारी मन संग फोन म होए रहिस गोठ बात अउ उंखर पसंद के गीत। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ, जयराम भैया। जयराम भाई, राम राम। बढ़िया भैया, मैं मनोज कुमार झारिया बोलत हूँ, गाँव खजरी कला, जिला कबीरधाम से। का करत हो आप? अब खेती किसानी करत हूँ भैया। काय बोए हो अभी खेत में? अभी चना गेहूँ बोआ है। हाँ, चना धान वान तो बेचे हैं अभी। अच्छा, अच्छा। मैं, हाँ, 90 कुंटल धान बेचे हैं भैया। घर परिवार में कौन कौन है? सब माँ है, बाप है, बच्चे हैं, दीदी है, बहन है। ऐसे काय काय करथे ओमन ह? सब खेती किसानी में ही है भैया। अच्छा, सभी जन एक संग रहो? हाँ, हाँ। अच्छा, का चलत हे अभी गाँव में? अभी गाँव में सभी ते, अब मेला मड़ई सीजन आत हे भैया। अच्छा, अच्छा। हाँ। तो मेला वेला जात हो? हाँ, जात हन ना, आसपास मड़ई वड़ई होवत हे, नवधा रामायण के भी कार्यक्रम चालू होवत हे। हाँ, तो गाँव गाँव में, मोरे गाँव में 23 तारीख के है रामायण प्रतियोगिता। कौन कलाकार के काम सुनना चाहत हो आप? अभी मैं सुनना चाहत हूँ भैया, चल धरती ला संवार भैया, देश के नैया तोरे हाथ में। चलो, आपके पसंद में गाना अपन ला सुनवाथन आप ला। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिखहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ भैया। का नाम आपके? सुरेश पाल दुबे। कौन गांव के हो? मुंगेली कबीरधाम। का करत हो आप? मैं महिला बाल विकास से हूँ सर। अच्छा, तो अभी काय चलत महिला बाल विकास विभाग में? योजना के अभी कन्या विवाह के फुल तैयारी चलत सर जी। काहे, ओकर जो अनुमानित जो राशि रहिस ना, वो बढ़े हुए हे। अच्छा, अच्छा। ओकर नाम से अपन यहाँ फुल तैयारी चलत हे, जहाँ 50 आवेदन आ चुके हैं। कब है वही ब्याह? अभी तारीख तय नहीं हुए है सर जी। ऐसे है, लेकिन तैयारी शुरू हो गए है। तैयारी पूरा हो चुके है, फरवरी के मान के चलो दूसरा हफ्ता या फिर पहला हफ्ता लास्ट में हो सकत है। सर, अभी जैसे कि सर अभी मार्च तक वो कोई भी ला सकते हैं सर। 31 मार्च तक? हाँ, 31 मार्च तक ला देते हैं, जब तक ये शादी का डेट फिक्स नहीं होता है ना, तब तक ला देते हैं। ऐसे है। कुपोषण की क्या स्थिति बताते रहो आप? कुपोषण की स्थिति यहाँ पे जो बढ़े हुए सर, वो कम करे के प्रयास बहुत चलत है। जेमे अपन सुपोषण अभियान के तहत अपन गरम भोजन दिए जात बच्चा मन ला, जो 1 से 3 वर्ष के जो कुपोषित बच्चा है, वो मन ला। और साथ में अपन इति बर चिक्की वितरण हुआ सर, पौष्टिक जो तिल और रागी का रहता ना, और फल्ली वाला, उसके संबंध में जो मतलब वितरण कर रहे हैं और संबंधित पालकों को भी जागरूक कर रहे हैं कि अपने बच्चों को आंगनबाड़ी भेजें, साथ में उनके स्वास्थ्य का भी ध्यान दें और अपने यहाँ बाल संदर्भ शिविर होता है सर जी, जिसमें उन लोगों का स्वास्थ्य चेक कराए जाते हैं, जिसमें हम लोग दवाई फ्री में देते हैं। कौन सा कलाकार के गाना सुनना चाहत हो आप? मदन मेहर के सर जी। आपके पसंद में आप लोग मदन मेहर के गाना सुनवाथन। गुरतुर गुरतुर जाड़ करत हे, सुरुर सुरुर पुरवैया। धान लुवागे, गहूं बोवागे, सुख के दिन आगे रे। मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे। मेड़ के ऊपर खड़े हे गाड़ा, गाड़ा के ऊपर भारा। गाड़ा के ऊपर भारा, गाड़ा के ऊपर भारा। मेड़ के ऊपर खड़े हे गाड़ा, गाड़ा के ऊपर भारा। गाड़ा के ऊपर भारा, गाड़ा के ऊपर भारा। मउर बरोबर छीन के राचर, लिपे पोते बियारा। लिपे पोते बियारा, लिपे पोते बियारा। माथ नवाए धान के बाली। माथ नवाए धान के बाली। माथ नवाए धान के बाली, नवा बहुरिया लागे रे। मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे। बरसत पानी झड़ी बादर में चिखला में सनाए। चिखला में सनाए, चिखला में सनाए। बरसत पानी झड़ी बादर में चिखला में सनाए। चिखला में सनाए, चिखला में सनाए। तारनहार धरती दाई के सेवा ला बजाए। सेवा ला बजाए, सेवा ला बजाए। घूमत हे मेड़वार मदौरी। घूमत हे मेड़वार मदौरी। घूमत हे मेड़वार मदौरी, नवा बिहनिया लागे रे। मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे, मोर भुइयां के भाग जागे रे। फोन करो, छत्तीसगढ़ गीत सुनो। रामेश्वर देवांगन। का करथो भैया आप? हम खेती किसानी करथन भैया। अच्छा, खेती किसानी। काय बोए हो खेत में? गहूं बोआ ना अभी। के एकड़ में बोआ हे? 4 एकड़ में बोआ हे गहूं। ते गहूं के कौन सा वैरायटी हरे? हाइब्रिड बोआ हरे अउ दूसरा किस्म के हवे। अच्छा, अच्छा। लंबा बाल निकलथे। अच्छा, अच्छा। खैर, गहूं के का विशेषता हे? गहूं तो बहुत अच्छा गहूं हे, ओकर बाली भी अच्छा लंबा हे। अइसे हे। घलो अच्छा हे। तेकर पैदावार कतेक रथे? सामान्य गेहूं जइसे दूसर हे। पैदावार एकड़ में 15-16 कुंटल बताए हे। त कहाँ ले खरीदे रहे हो बीजा ले? ये जो कृषि केंद्र सब हवे ना बेचने वाला। हाँ, हाँ। डॉक्टर भी हे वो। अच्छा, तो ये बताओ आप थोड़ा से, जेन ये बीजा खरीदे गेहूं के, त ओखर लिए का-का प्रक्रिया अपनाए रहे हो? गहूं का वो जो गेहूं डाले ना, तो में डीएपी खाद मिला के डाले। मैं ये जानना चाहत रहा हूँ, गहूं के जेन बीजा खरीदे हो आप, जेन ओकर प्रक्रिया हे, वो पूरा विस्तार से बताओ ना, ताकि आपके साथ-साथ आपके सब श्रोता मन भी वो जान सके। हाँ, नहीं, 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 मैं गहूँ जब ओनारे ना, वो गहूँ ला, वो बताइस हे, ये डॉक्टर है, एकर पास से कृषि केंद्र लिया, तो एकर पास से हाँ। 15-16 कुंटल आही हे किहिस हे, और पानी एला तीन बार चलाय ल पड़ही, तीन या चार बार। अच्छा। अंतिम तक के। में डालना है, जिंक डालना है किहिस हे, ये डीएपी डालना है किहिस हे, यूरिया खातू डालना है किहिस हे, अभी एक बार डाल चुके हैं। अच्छा, के महीना में पाक जाही कहिस हे? एकर बर करीब करीब वो लगही, वैसे तो एकदम कंफर्म तिथि नहीं बताए, मगर 3, 3.5, 4 महीना के आसपास बताए। अच्छा, अच्छा, अच्छा। तो जागेश्वर जी, कौन सा कलाकार के गाना सुनना चाहत हो? हम केदार यादव सुना दो तो भैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो हो हो। ओ हो हो हो। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। चले सनन सनन पवन पुरवैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो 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 हो। ओ हो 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 हो। परन तुम अइसन ठानो गा। परन तुम अइसन ठानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। परन तुम अइसन ठानो गा। परन तुम अइसन ठानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। गांधी बाबा के सपना ला पूरा करैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो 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 हो। ओ हो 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 हो। हेलो, छत्तीसगढ़ गीत सुनो। हाँ, जय राम भैया। जय राम भाई, राम राम। राम राम, कन्हैया लहरे बोलत हूँ, पगबंधी धमधा ले। का करथो लहरे जी आप? मैं ह ठेकेदारी करथव मकान बनाए के। अच्छा, ठेकेदारी लेथव कि रोजी मिस्त्री करथव? अब वैसे अब पहली रोजी मिस्त्री करत रहे, अब ठेकेदारी ले लेके लइका मन ल लेके काम करवावत हूँ। अरे वाह, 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 बढ़िया, बढ़िया। ये तो अब्बड़ सुघर, सुघर काम है। सबके घर वर बनात हो, सबके रहे के लायक अपन ये करत जात हो, और संग में अपनो रोजगार के व्यवस्था करके रखे हो, है ना? और रोजगार के व्यवस्था करे हन, संग दू चार झन रोजगार देवत हन। जनता मन बर कुंदरा बनावत हन भैया। अच्छा, अच्छा, चलो बढ़िया है। अउ ये रेडियो सुनथो, नहीं सुनो? रेडियो के तो मैं नियमित श्रोता हूँ गा। तो आकाशवाणी रायपुर के कौन कौन सा प्रोग्राम सुनथो आप? अब आकाशवाणी रायपुर के तैसे सबो कार्यक्रम ला मैं सुनथों, पर ज्यादातर मैं युगवाणी में ज्यादा भाग लेता हूँ। अच्छा, वाह, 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 बढ़िया, युगवाणी में काम लेथो। तो पागल सुनता हूँ, किसानी से जुड़े हूँ, किसानी घलो करता हूँ थोड़ा बहुत। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, जैसे ठेकेदारी वगैरह लेथो, ठेकेदारी काम करथो, जैसे घर वर सबके कुंदरा घर कुरिया बनाथो आप, त ओखर बर जैसे ओखर नक्शा खसरा घलो के जरूरत पड़थे, नक्शा उक्शा रथे, त ओखर डिजाइन विजाइन बनाए बर कैसे करथो? आप खुद बनाथो, कोनो इंजीनियर के सहयोग लेथो? वो ह अब जैसे मकान बनाने वाला ऊपर रथे भैया, अच्छा से चाहिए तो इंजीनियर बुलाथन, जानकारी में इंजीनियर रखे हन, और गांव स्तर में तो हम बहुत बढ़िया डिजाइन बना के अपन बना लेथन, तो पसंद करथे लोगन ह। हाँ। त अभी तक कतेक झन के घर वर बना डरे हो? कैसन कैसन डिजाइन बनाए हो? अब डिजाइन तो गजब सुंदर सुंदर बनाए हन। अब हम अपन का बड़ई करबो भैया, अब देखथे ते मन बताथे, बहुत सुंदर मकान बना हो भैया आप मन कहिथे, तब बड़ा अच्छा लगथे हमला। अब हम ह आकाशवाणी रायपुर के बहुत पुराना श्रोता हन भैया। हम अपन बबा के जमाना में हम रेडियो सुनत हन, हमर बबा के संग में रेडियो सुनन, वही हमला रेडियो सुनाए के रास्ता ला दिखाए हवे। अच्छा, अच्छा। बोला आज तक हम सुनत हन। का गाना सुनना चाहत हो आप? तोर पाँव के धुर्रा में राम का जादू हे। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ भैया, राम कुशल पटेल, मेघा पारा से भैया। हाँ कुशल जी, जय जोहार, का हाल चाल हे? जय जोहार भैया, जय जोहार। ये हैदराबाद में कमाई चलत भैया। कमाई खाए ल गे हो हैदराबाद? हाँ भैया। कौन गाँव में रहिथो? मेघा पारा, मनोज साहू। मेघा पारा। हाँ भैया। त इहाँ ज्यादा साधन नहीं है का मेघा पारा गाँव में, जेकर लिए आप ला हैदराबाद जाए ल पड़े कमाई खाए बर? अब का करबे, गरीब आदमी भैया। ऐसे है, तो वहाँ हैदराबाद में काय काय करथो जी? मिस्त्री काम करथन भैया। अच्छा, मिस्त्री काम चुनई करथो। प्लास्टर, चुनई प्लास्टर। एलिवेशन, सब काम। त काय काय कर लेथो आप? सब डिजाइन विजाइन के काम कर लेथन भैया। जैसे? ये शेल्फ उल्फ है, जैसे पथेरा बनथे दुकान में हमर डहर, त यहाँ सीमेंट के बनथे, पतला छड़िया, 8 mm के छड़िया में। हाँ, और जे एलिवेशन है डिजाइन के सामने, सीढ़ी वाले काम है, ये सब काम कर लेथन भैया। अच्छा, चलो बढ़िया है। अउ संग में कौन कौन है? हमारे गांव के बहुत जने भैया यहाँ। कोनो संगवारी के अपन नाम लेना चाहू आप? हाँ, लेथों भैया। बताओ। अशोक भैया है, राम सिंह भैया है, गोलू यादव, मोनू यादव, मिलन यादव, रमाशंकर यादव, संतोष साहू, ये सब हन भैया। अच्छा। अपने गांव के 25-30 झन। चलो, हैदराबाद में भी हो, लेकिन छत्तीसगढ़ी बढ़िया गाना वाना मतलब सुनत रथो, त हर समय सब कार्यक्रम में सुनत हन भैया। कौन कौन सा कार्यक्रम सुनथो आप? हर कार्यक्रम में भैया, जितना आकाशवाणी से प्रसारित होथे, सब ला सुनत हन। आकाशवाणी चौपाल हे, अरे फोन करो छत्तीसगढ़ी हे, घर आंगन हे, बाल वाटिका, ये सब कार्यक्रम में सुनत हन भैया। चलो। ऑनलाइन के अब जमाना है भैया। हाँ, हाँ, त मोबाइल में सुन लेथो, ऐसे है? हाँ, मोबाइल में सुनथन भैया। तो रामदयाल जी, आप कौन सा कलाकार के गाना? तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। त आओ सुने जाए हमर श्रोता संगी कन्हैया लहरे अउ आप मन के पसंद म मानसिंह धीवर अउ उंखर संगी मन के गाए ये गीत। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे। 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 तोरे बिना मैं ह मानव नहीं, एकर ओकर सुनव नहीं। तोरे बिना मैं ह मानव नहीं, एकर ओकर सुनव नहीं। चाहे हो जाए, चाहे हो जाए सांझ मंझनिया राम जादू। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे। पत्थर असन हा नारी बन गे, लकड़ी के काही ठिकाना। पत्थर असन हा नारी बन गे, लकड़ी के का हे ठिकाना। ये डोंगा मोर खेती खार हे, इही में खाना कमाना, इही में खाना कमाना राम, इही में खाना कमाना। मैं जानत हँव तोर मरम ला, मैं करत हँव अपन धरम ला। मैं जानत हँव तोर मरम ला, मैं करत हँव अपन धरम ला। चाहे लक्ष्मण, चाहे लक्ष्मण मारही बान राम जादू। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। तोर पाँव के धुर्रा म राम जादू हे। राम ह देखे लखन सीता ला, अब का करबो उपाय। राम ह देखे लखन सिया ला, अब का करबो उपाय। क्षीर सागर में केछुआ रहिस, तौनी केंवट आय, तौनी केंवट आय राम, तौनी केंवट आय। कुल्ला ले पानी कठौता, झन होवय समय हा खइता। कुल्ला ले पानी कठौता, झन होवय समय हा खइता। अब केंवट, अब केंवट न माने बात, केंवट जिद्दी हे। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे। तोर पाँव के धुर्रा में राम जादू हे। फोन करो, छत्तीसगढ़ गीत सुनो। हाँ, मैं श्यामलाल साहू, रमासी पलारी ले। हाँ साहू जी, राम राम, का हाल चाल हे? हाँ, सब ठीक हे सर। अउ काय चलत गाँव में? गाँव में अब देखो, रामायण के धुन चलत हे, काबर की है, अब माहौल बड़ा सुंदर बने हे। हमू ला वही रामायण वाला गीत सुनना एक ठन, तोर लीला हे अपरंपार। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। सीताराम जय जय राम, जय जय राम सीताराम। सीताराम जय जय राम, जय जय राम सीताराम। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। सीता बिहाय जनकपुर आय, गर्भिन के सब गर्भ मिटाय। सीता बिहाय जनकपुर आय, गर्भिन के सब गर्भ मिटाय। दास के मालिक धूर छुआय, गौतम नारी मुक्ति पाय। दास के मालिक धूर छुआय, गौतम नारी मुक्ति पाय। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। भक्त के कारण करे बिलाप, गिद्ध ल तारे दशरथ लाव। भक्त के कारण करे बिलाप, गिद्ध ल तारे अपरंपार, तैं सबके पालनहार। तोर लीला हे अपरंपार, तैं सबके पालनहार। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम, आकाशवाणी रायपुर। हाँ सर, नमस्कार। नमस्कार, जय जोहार, का हाल चाल हे? जी सर, मैं रवि प्रसाद रजवाड़े बोलत हूँ, ग्राम गिरवरगंज, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ से बात करत हूँ सर। जी, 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 काय करथो आप? जी सर, मैं तो एक खेती किसानी काम करत हूँ सर। खेती किसानी में काय बोए हो अभी जूड़ के बेरा में? अभी तो ही सर वही गेहूं वगैरह मतलब बोए हन, प्याज वगैरह अभी लगाबो खेत में। अच्छा, गोंदली घलो बोए के इरादा? हाँ। हाँ, तो एकर बीजा वीजा कहाँ ले हो? हाँ, तो हमर हो जाथे ना यहाँ पे सूरजपुर में। तो बीजा ल कैसे खरीदे हो आप? हाँ, तो वही सुने रहेन कार्यक्रम ना, जैसे हेलो किसान वाणी वगैरह आथे, हाँ, वही में सुने रहेन ना, वो ये कहना चाहिए, किसान कॉल सेंटर में फोन लगाए रहेन पहले, तो जानकारी मिले रही। हाँ, तो जानकारी अच्छा मिल भी जाथे, और आकाशवाणी रायपुर से भी हेलो किसान आथे कार्यक्रम, वो में जानकारी अच्छा अच्छा मिले। जी, जी, जी। आप कौन सा कलाकार के गाना सुनना चाहत हो? हाँ, तो वही केदार यादव की आवाज में छत्तीसगढ़ी लोकगीत सुना दिया भैया। चलो, आप केदार यादव जी के स्वर में छत्तीसगढ़ी कोई भी गाना आप ला सुनवाथन। हमरो पूछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा, हमरो पूछैया भैया कोनो नइये गा, हमरो देखैया भैया कोनो नइये गा। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पूछैया भैया कोनो नइये गा। रांध के देवैया भैया कोनो नइये गा, हमरो पूछैया भैया कोनो नइये गा। हंस कटा डारे भाई, मन बीमार ह खोजत हावय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। पारा भर ल गड़त हे मोर आधा रात भाई, आधा रात भाई। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पूछैया भैया कोनो नइये गा। रात दिन लड़ैया भैया कोनो नइये गा, हमरो पूछैया भैया कोनो नइये गा। ओढ़र करके कूद कूद के ससुर के घर जातेन, ससुर के घर जातेन। रंग रंग के आनी बानी के तीन तेल के खातेन, तीन तेल के खातेन। तेखरो ऊपर घेरी बेरी थोथना ला ओरमातेन, थोथना ला ओरमातेन। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। ये भांटो। अरे भांटो कहइया भइया कोनो नइये गा, हमरो पुछइया भइया कोनो नइये गा। भांटो कहइया भइया कोनो नइये गा, हमरो पुछइया भइया कोनो नइये गा। देवता तुम्हर पइया लागिन, सुन लो हमर बिनती, सुन लो हमर बिनती। किरिया हे नइ सिखन आगू दू ले तीन के गिनती, दू ले तीन के गिनती। जानत हवन पुरखा मन कस नइ चले उचंती, नइ चले उचंती। घर नइये, दुआरी नइये, कोला नइये, बारी नइये, बारी म तरकारी नइये, ये जिनगी निस्तारी नइये। घर नइये, दुआरी नइये, कोला नइये, बारी नइये, बारी म तरकारी नइये, ये जिनगी निस्तारी नइये। हाथ गोड़ मींजइया भइया कोनो नइये गा, हमरो पुछइया भइया कोनो नइये गा। हाथ गोड़ मींजइया भइया कोनो नइये गा, हमरो पुछइया भइया कोनो नइये गा। हमरो पुछइया भइया कोनो नइये गा, हमरो देखइया भइया कोनो नइये गा। हमरो पुछइया भइया कोनो नइये गा, हमरो देखइया भइया कोनो नइये गा। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो। राम राम भैया। जय जोहार, का हाल चाल हे? सब बढ़िया हे, मैं देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक बोलत हूँ। मुकेश कुमार रजक जी, आपके कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद भैया। अउ का हाल चाल, का चलत हे? बस भैया, खेती बाड़ी काम अभी चलत रहिस हवय, धान बेचे काम चलत रहिस हवय। अच्छा, कतेकन के धान बेच डरे? वो भैया, अब 21 क्विंटल के हिसाब से ए साल सरकार ह धान लेवत हे, त मतलब गिस भैया, अच्छा खासी मतलब धान के रेट इधर हमला अच्छा मिल गे। खेती किसानी के अलावा काय काम करथव? बस भैया, खेती किसानी करथन। ए साल धान बोआई के बाद एदे खेत म तिंवरा अउ सरसों डाले हवन, त ओकरे बस देख रेख चलत भैया, काबर कि गाय गरु मन बहुत ढीला हो गए हे अब गाँव मन में। त ओकरे देख रेख चलत भैया। त अकेल्ला कर लेथव के घर परिवार सबके संग रहिथे? कोन कोन हे संग में? घर नहीं, पूरा घर परिवार के सहयोग से मतलब कर पाथन हमन ह। कौन सा कलाकार के गाना सुनना चाहत हो आप? काहे कि भैया, अब ठंड के जुड़ाला मौसम चलत हे, अउ काहे कि ये मौसम ह सेहत बनाए के मौसम हे, अउ टमाटर के आजकल आवक बहुत ज्यादा हो गए हे। ओहो हो, बढ़िया हे। त मोला भैया, हाँ, बेहतर राम साहू के गीत सुनना रहिस हे, ते मोर संग म रहिबे त खाबे नून चटनी भैया, बहुत अच्छा गीत हवय भैया। तो चलो मुकेश कुमार जी, आपके पसंद में हम बैतल राम साहू जी के गाए गाना आप ला सुनवाएंगे। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहिके या खाहूँ नून चटनी। ये तो आवय गवई टूरी नोहय बम्बई कटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रहिके या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहिके या खाहूँ नून चटनी। मोर संग काबर टोंटा में बंधागे। कहाँ जाबे मोर मारे मया में धंधागे। सबो के बोली ला मैं हर सुनथों। निचट डरपोकना जोड़ी मोर मन में गुनथों। अइसने के बीते हो, अइसने के बीते तोर कर दूहूँ छटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रह के या खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। खाबे नून चटनी। खाहूँ नून चटनी। खाबे नून चटनी। खाहूँ नून चटनी। अपन होके कहाथंव मान मोरे कहना। अब्बड़ दुख दुनिया के परथे सहना। तोर संग जीहूँ जोड़ी, तोर संग मरहूँ। त मैं काबर पगली फिर दुनिया ले डरहूँ। थोरको भी टोबे हो, थोरको भी टोबे ते पिटहूँ पटनी पटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ भैया, मोर मया भरे राम राम। हाँ, मैं नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा बोलत हूँ भैया। वर्मा जी, राम राम हे, कार्यक्रम में आपका बहुत बहुत स्वागत है। आपके भी स्वागत है भैया। आपके मीठ मीठ बोली भाखा ला हमन सुन के, आप ले गोठिया के बहुत खुशी होवत है। आपकी आवाज बहुत बढ़िया है। हाँ भैया, देख भैया, ये जी खेती किसानी में लगे हवन अभी। हाँ, गर्मी के धान डाले हन भैया, करीब 10 एकड़ में। जी, जी, जी। हाँ भैया, साथ में ये दे ओन्हारी घलो डाले हवं, तिंवरा हे, अउ तो चना अउ गेहूं हवय भैया, अउ खाए बर अपन आधा आधा एकड़ में ना ये दे सब्जी घलो लगा लेथंव, धनिया हे अउ मेथी हवय, भांटा हे, कुछ गोभी मूली लगाए हवं। तो यही जम्मो काम में अभी थोड़कन व्यस्त हवं भैया। अउ आप मन के ये दे मीठ मीठ बोली भाखा ल सुनत रहिथन, आपके जेन चौपाल हे अउ हमर कृषि चर्चा जेन होथे ओकर ले जानकारी लेवत रहिथन। अउ संग म हमर वैज्ञानिक भैया मन के गोठ ले घलो सुन सुन के ना वही आधार ले खेती बाड़ी में दे लगे हवं भैया। ते बताओ, जैसे साग भाजी बोथो अपन, कहाँ कहाँ बेचथो? अउ बाजार में बेच देथन भैया, यही मेरे गांव में दू तीन ठन गांव में बाजार लग जाथे, हफ्ता में रोज के बाजार लगना है एक एक गांव में ऐसे करके, तो वो हिसाब ले अपन बेच लेथन भैया, और फिर खाए बर हो जाथे। अउ गांव में काय चलत अभी? गांव में तो सब बढ़िया भैया, सब किसान आदमी तो खेती किसानी में लगे हुए हैं सब। और ये दे हमर गांव ले लगे हुए 3-4 किलोमीटर के दूरिया में एक ठन जूनी सरोवर है भैया। हाँ, हाँ। बहुत पुराना तालाब है। तो वहाँ मेला लगथे, तो वहाँ के मेला वगैरह भी जाथन भैया, वो तो नान नान लइका मन के खुशी अउ बढ़ जाथे भैया। कौन सा कलाकार के गाना सुनना चाहू आप? वही छेरछेरा ले भरे गीत सुना देन भैया, कोनो भी कलाकार के होवय, बन जाही। छेर के छेरा, छेर मरकनीन छेर छेरा, ओदे दुहू दुहू कथे मरकनीन छेर छेरा, माई कोठी के धान ला हेर हेरा। तरच नरी नहा नरी, ए नहा ना मोर गोंदा फूल, तरच नरी नहा नरी ना मोर गोंदा फूल, तरच नरी नहा नरी ना। धनी रे पुनी रे ठबक नाचे दुआ दुआ। धनी रे पुनी रे ठबक नाचे दुआ दुआ। तरच नरी नहा नरी, ए नहा ना मोर गोंदा फूल, तरच नरी नहा नरी ना मोर गोंदा फूल, तरच नरी नहा नरी ना। पथरा के घर बनाए, पथरा के गुड़ी गुड़ी। छेव छेव मोटियारी नाचे, मांझा म बुड़ी बुड़ी। धनी रे पुनी रे ठमक नाचे जुआ जुआ। धनी रे पुनी रे ठमक नाचे जुआ जुआ। तरिच नारी नहा नारी ए नहा ना, मोर गोंदा फूल। तरिच नारी नहा नारी ना, मोर गोंदा फूल। तरिच नारी नहा नारी ना। अरन बरन कोदो दरन, जभे दिने तभे टरन, छेरिक छेरा छेर मरकनिन छेर छेरा। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ, फोन करे छत्तीसगढ़ी सुने। हाँ, नमस्ते सर। नमस्कार, पहली अपन नाम बताओ आप। हाँ, मैं मोहित राम साहू नीनवा से बोलत हँव। साहू जी, आपके कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार, हमर स्वीकार करो आप। हाँ, जय जोहार, स्वागत हे। अब आप बताओ, का करत हो आप? सब ठीक हे सर, अभी घर में हवँव। अउ अब मड़ई मेला के दिन आवत हे, मड़ई मेला जाबो न ते पानी ही गिरत हे। कहाँ मड़ई जाए के तैयारी हे? ये गाँव मन में होथे ना। अइसे हे, त कौन सा कलाकार के गाना सुनना पसंद करहू आप? तो वही ममता चंद्राकर के सुना देते सर, काली के मड़ई म ले डाले फुंदरा। काली के मड़ई म ले डारेंव फुंदरा, लाली टिकली संग लेंव लाली लुगरा। आज पहिरे संझा पानी गेयों रे, लहुट घर मा मुड़ धर रोयों रे, के जोड़ी मोर बिटिया गंवा गे, के जोड़ी मोर बिटिया गंवा गे। कोन ला पूछों मैं कोन डाहर जांव, कोन ला पूछों मैं कोन डाहर जांव, सुरता ला मोर मैं का गोठियांव, सुरता ला मोर मैं का गोठियांव। गुनत गुनत का गुनों संगी रे, पाँव ला देख के अबड़ पछतांव, के जोड़ी मोर बिटिया गंवा गे, के जोड़ी मोर बिटिया गंवा गे। एखरे संग सिरावत हावय ए दारी के फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। श्रोता संगवारी, अपन संगवारी संजय पाठक ल देवव कार्यक्रम ले बिदा। जय जोहार।